सो हेलो गाइस, जोहार जोहार। आशा करो तो सबाई बढ़िया यहाँ। आज के मोर ए वीडियो में सबाई के मोर दिल से स्वागत जनातो। और आज कोनो ऐसा साइड कर बा कोनो जगह कर ब्लॉग वीडियो नहीं बनातो। आज राउर सब मन करने एक रिक्वेस्ट वीडियो बनातो और आशा करत और सब वीडियो के कंप्लीट ले देखबा बोल के। और आज के मोर जोनटा रिक्वेस्ट के रिक्वेस्ट एटाই जे हमरा सबाई ज्ञात तो 2025 साल शेष महीना चलत है और मात्र केटा दिन बाकी है नया साल 2026 आइकले। तो और सबसे मैं एटा रिक्वेस्ट करत हूँ जे हमरा जोनटा कि दिसंबर के शेष तारीख 31 दिसंबर, ओकर पीछे दिन तो 1 जनवरी लगल न हो जानू, तो ओकर जोनटा कि आगे दिन 31 दिसंबर हुआ हमरा काका बड़ा मामा मामी माने सब कोई के जितना जन का हमरा हेरी कारण माने विशेष कारण একটা शुभेच्छा जनाइन happy new year कह के। तो ओ दिनटा राती, विशेष दिनटा तो उतना प्रॉब्लम नहीं, किन्तु राती जोनटा कि 31 दिसंबर के राती, ठीक है, तो राती यदि राउर मन के मोबाइल में जितना भी जाना पहचाना मामा मामी काका काकी बड़ा बड़ी माई बाप दादा दीदी भाई भनी लगल गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जेहे रहक, जितना प्रिय बंधु रहक, ओकर यदि मैसेज आ है बा कोनो ऐसा वीडियो भेजा है, तो 31 दिसंबर के राती यदि ऐसा आ है कोनो वीडियो मैसेज तो के नी खोलबा, माने नी खोलबा माने कि नी देखबा। ओके हम हमरा की करे ना कि केउ একটা বস্তু দেখলে কি भेजा है कोई देखे ना, तो ओसन नी करबा। और अननोन नंबर से यदि कॉल आई तो भूलो भी रिसीव नहीं करबा, जानी लेबा बढ़िया से और तबे रिसीव करबा और सावधान से रहबा, যেটা लास्ट दिसंबर और बछर के शेष दिन और ও राते बहुत कुछ हो जाएला। से हेले मोर दिगले हेटाई रिक्वेस्ट करत रहो जे जेहे भी मामा माई जेहे निजर माने जितना परियाल के निजर आपन रहो, যদি কোনো विशेष वीडियो भेजक माने शुभेच्छा जना वीडियो बा मैसेज भेजक, ओपन नहीं करबा माने नी खोलबा बा नी देखबा। ओके रिक्वेस्ट करत हो, काहे कि হয়তো ও মেসেজটা তোর কারণে অন্তিম মেসেজ হতে পারে আর তোর ঘরে হয়তো কি বলবো আর लास्ट दिसंबर के ओकर नेक्स्ट दिन तो 1 जनवरी के दिन फुर्ती के दिन और फुर्ती के दिन की जाने घरे कांदा काटा हो पारे। सो सेहेल मैं रिक्वेस्ट करत हो जितना भी एकदम भालपुआ रहक बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड जितना माई बाप दादा दीदी जितना मैसेज करो, ओई 31 दिसंबर राती मैसेज के नी खोलबा और फटले नी देखबा और अननोन नंबर से तो एकदम रिसीव नहीं करबा और सावधान रहबा। और आशा करत हो नया साल में जरूर एक नया दिशा लेके आबो। और আর সব মানে से এটাই আশা করত যে নিজর অলপ সাবধানতা অবলম্বন করবা, নিজে অলপ সাবধান रहबा और छुआ पोता के भी অলপ सावधान रखबा, काहे कि हमरा অলप जाना सुना चेंगड़ा पोता मानो की कारण मामा वीडियो भेजा है, मामा मैसेज भेजा है कह के खोले के चेष्टा करन बा देखे ना, तो ओगला भी অলপ चखु देबा, छोट छोट छेना पोना के भी অলপ चखु देबा लास्ट दिसंबर राती। আর মই কি বলবো, বাকি তো সব বুঝাই পালা কি জানি, যেটা নাকি লাস্ট ডিসেম্বর আর ওটা হয়তো বহু ডেঞ্জারাস भी होई पारे। तो फटलासन कोनो हेरी नी करबा और अनजान नंबर से तो मैं बारे बारे कथा रिसीव नी करबा। अनजान नंबर के call, video call, audio call जी कोनो होक, মেসেজে হোক যিহে হোক রিসিভ নি করবা। আর মই বেশি নি বলবো আর মান বুঝাই পালা। और मैं आके कोई के यदि वीडियो बढ़िया लगी है तो वीडियो के like share comment में अपना राय जरूर बताबा। तो उम्मीद करत हो वीडियो के पूरा देखला। और मोर दिगे सब कोई के जितना मोर फॉलोअर्स साहा फ्रेंड्स साहा मोर जितना बंधु वर्ग। जितना काका, बड़ा मामा, मामी, दादा, दीदी जेहे लागक, भाई बहनी जेहे लगा, सब कोई के मोर एडवांस से क्रिसमस के शुभेच्छा जनाता और नया साल 2026 के वीडियो से सब कोई के हैप्पी न्यू ईयर जनास। सबे खुशी रहा, खुशियाला रहा और खुशी खुशी जिंदगी बितावा, ओकरे कामना करत हो, ओकरे प्रार्थना जनात हो ईश्वर से। और एहे कह के मोर वीडियो के यहाँ समाप्त करत हो। सब कोई के फिर से दिल से সবাইকে অভিনন্দন জানাত আর ভিডিও के हैं समाप्त करत। जय जोहार, जय आदिवासी, बाय।